अक्सर ब्यास लोग घड़ी कहेला कि नाचे कूदे तोरे तान आका दोकर रखे दुनिया मान बदलाइए ओकर रखे दुनिया मान त कहां गेले राधे श्याम रसिया सैलून के दुकान खोल के दाढ़ी बनाओ तरे एगो विक्रम टेम्पो गिन के आ बेचारे जब डोरी खींचत रहे त बढ़िया से स्टार्ट होत नहीं कहां गेले वो क्षेत्र के छोटू छलिया असली असली है डुप्लीकेट हो नाच कहनी है नृत्य कहनी है करेजा पर हाथ धके कह रहे हो कि गुरुजी चाहे गोपाल भाई को तरह नाचे ले कूद के ले ना ये तरह गांव डोला बेली सब गलती ये घड़ी के का जानी ब्यास लोग के का हो गेला जब तक ले पिछला गुमटी ना न हिलौले लगे वो लोग के बुझाला कि हमरा गाना बजना जमिए ना जमिए वो से बनी हॉकीस पहन के नाचन ना एकरा पीछे एक ही वो कारण बा स्टॉक में कमी है बहुत कमी है स्टॉक के कमी है तो वहाँ के कबो अगला बर्नट हिलावत नहीं तो पिछला गुमटी के हिलावत नहीं अच्छा मान के चली कि दोनों दल में जब दूगो नाचे वाला आइल बा इतना बढ़िया कलाकार हो बेचारी नाचत नहीं इहो के नाचत नहीं अब तब जाके बीच में हमर भाई हेंगा को देखी सब परिवार है जा सब यहाँ के समाज हो अरे वो नचानिया के साथ जब हेंगा करे लगली हो हृदय पर हाथ धके कही रहो अपना द्वार पर वैसे जहाँ रहो घर परिवार के बेटी बहन बैठल हुई उतरे रहो करे मारम न मुंह में जी हमरा चोट लगी मारम के खैनी फेंक दे अक्सर ब्यास लोग घड़ी कहेला कि नाचे कूदे तोरे तान आका दोकर रखे दुनिया मान बदलाइए ओकर रखे दुनिया मान त कहां गेले राधे श्याम रसिया सैलून के दुकान खोल के दाढ़ी बनाओ तरे एगो विक्रम टेम्पो गिन के आ बेचारे जब डोरी खींचत रहे त बढ़िया से स्टार्ट होत नहीं कहां गेले वो क्षेत्र के छोटू छलिया असली असली है डुप्लीकेट हो सुमरन हम कहले रही सुमरन में प्रश्न ना कले नहीं रहुआ छोट भाई है ये ना कहनी कि 2 दिन कलाकार आप कहते कि हम पहला दिन शंकर भैया से देखनी हो कारण बा हीरा के सब लोग नानू पर खेला अब रघु जो गाना बजाना रहुआ के गुरुजी के साथ गाना बजाना होई तो रघु जो गाना बजाना कैसे होई अब रघु जो ना कैटेगरी के कलाकार है कैटेगरी में गीत संगीत रहुआ खोज के गावत नहीं तो नसीब यही बात हो तो नसीब बढ़िया बाजी मिल गइल रघु एगो मुक्त कहानी है ओहो बढ़िया से कहे ना उ चूल्हा बेकार बजे करे में ताव ना हो उ चूल्हा बेकार बजे करे में ताव ना हो उ गवैया बेकार है जकरा में गावे के भाव ना हो लड़वैया बेकार है जकरा में लड़े के गोदाव ना हो घर के मौगी सफा बेकार हो है जकरा में औरत वाला तनी से अच्छा हो जोगे है लबरी जो लबरी के लबरी हम तो बरोबर है धागा व्यास जी ध्यान से सुनी नयका 9 दिन नयका 9 दिन आ पुरनका 100 दिन बिना समसुर के हमने कहा रात भर में एको हाली नीमन से खाली ऊपर से खाली ढरका देम ना कौन चीज लो है ढार देव वो है काम फाइनल हो जाए रात में अरे जिस घराना के है कम से कम उस घराना के सम्मान बचाइए यहाँ के बात बताओ यहाँ की कमलवास कुंवर जी के जोरे रामा शंकर यादव जी सबसे पहले 2 गो लगावत रहनी ये अपना पंचायत में करवाए अपना खर्चा से सुनी अपने मुँह बड़ाई ना करे के तूफान जी के नाम सुने बनी गौतम तूफान जी के गौतम तूफान जी के शिष्य रामा शंकर यादव विजेंद्र गिरी हमने के उस समय के कलाकार हैं गौतम तूफान के साथ हमने के गाना बजाना कोयले बनी बुझले कि ना शर्मा गुलाब जी के घराना के हमने के शिष्य बने लबर खाली कोयला से गाना बजाना रहुआ गाना बजाना करत नहीं हम चुपे चुपे सुनत नहीं एगो चीज हमरा बाउर लागल हो हमने के गार्जियन लोग बैठल बा आ नचनिया के लगे जाकर रहुआ हेंगा जब करे लगली बगल में हमने के माता मोहन देखत रहनी उठ के ला जाकर चल गई चल गइले घरे ओहो 2 गो अरे वो जमाई जैसे जमत अपना क्षेत्र में जमाई इलादार की धरती हो कहे वाला कहले हो चीनी कबो माठा ना होई चीनी कबो माठा ना होई
शहर बोकारो बढ़िया हो लेकिन उ टाटा ना होई ना होई मन बिगाड़ के हमरा से यदि एने ओने कह के गा देब ना सच कहता नहीं कि आज के बाद से पहाड़पुर में दू हाली लिहते हमारा साटा ना हो सुमरन रे से कितना चीज पूछ ले मैं बताओ नहीं कहले कि गणेश जी के दू गो दांत हो परशुराम जी कौन दांत के कट रहे हैं नानू रोती नहीं बताई तो ई डांट कहले कि बसंत पंचमी के दिन पूजा माई सरस्वती के काहे होता बतावे के चाहिए ना बताओ नहीं रहुआ हां व्यास काहे ने बताइलो अच्छा रह लुबुर लुबुर